नेपाली राष्ट्रिय क्रिकेट टोलिं पपुवा न्यूगिनी नाप वनडे सिरिज कासा म्हितीगु जूगु दु। नेपाल क्रिकेट संघ क्यानया कथं नेपालं वइगु भदौ 20 व 23 गते ओमानय् न्यूगिनी नाप कासा म्हितीत्यंगु खः। ICC World Cup Cricket League 2 अन्तर्गत ओमान व अमेरिका नाप त्रिकोणात्मक सिरिज न्ह्यः नेपालं पपुवा नाप निगू कासा म्हितीगु क्वःज्यूगु खः। लिग अन्तर्गत नेपालं वइगु सेप्टेम्बरय् ओमान व अमेरिका नाप त्रिकोणात्मक वनडे सिरिज कासा म्हितीगु क्यानं न्ह्यथंगु दु।